के जी लज खणी आया आयो अरे शिकार तो ना है बेशर्मिया बेशर्मिया यो तहां के सोचो हो तहां के जी लज खण के जी इज्जत खण के जी औरत खण के जी न्याणी खण भाऊ शेरल ये चनेसर खान जी भेणा भाऊ शेरल चनेसर असांजो असली दुश्मन आ मिठल दिल थी चे त कारतूसी हित कोड़ा है पिफड़ बाहर कड़ी छड़िया है बड़े हेड़े असांजी दुश्मनी वडेरे चनेसर खान सा है उनजी मां भेण सा ना है तहां यो गलत कम कयो आ नजीर तू भी अज तो को गलत कम थी वा नजीर गलत कम थी वा भाऊ शेरल चनेसर असांजो लॼियूं लताड़ियूं हू ज़ालिमा पर नजीर उनजी भेण त असां सां को भी जुल्म न कयो आ हर का बकरी पांजे पाए टंगी बिया मिठल जी भाऊ शेरल इनखे वापस कयो हाणे जो हाणे हींअर जो हींअर कीअं मुमकिन आहे भाऊ शेरल कुछ ध्यान कर मुखे मरम मारे विझंदो दिल में गालियूं थींदियूं अरे दुनिया छा चवंदी त शेरल न्याणियूं तो खणे ये बराबर आहे असां खां ग़लती थी आहे पर चनेसर इन छोकिरीअ खे ज़िंदा न छॾींदो इहो तोखे सोचणु घुरिबो हो इन सॼे वाक़िए जो तूं ज़िम्मेवार आहीं नज़ीर तूं मां भेण वारो आ नज़ीर ॻाल्हि है तू भी भेण वारो होए याद कर जे असां भी ईअं कयूं त पोइ चनेसर खान में ऐं असां में कहिड़ो फ़र्क़ु रहंदो ॿुधाए तहां पंहिंजा कंध झुकाए छॾिया तहां पंहिंजा कंध छलम खां झुकाए छॾिया त मां पंहिंजे हिन कंध जो छा कयां पंहिंजे कंध जो कपियास कोयास कानी कया न कंध खे नज़ीर ॿुधाए भाऊ शेरल असां हिन खे इज़त सां घर पहुचाईंदासीं इहो वाइदो आहे तोसां ठीकु आहे मां बि तव्हां सां गॾु हलंदुसि शंकर खान जी न्याणी हिन चूहे मां गुम थे अगवा थे ऐं असां निडरियूं कयूं लानत असांजी गैरत ते रईस न रड़ न वाको सोच तो केरु आयो माना त घर खां ॿाहिरि न निकिरूं असांखे हक़ न आहे जो ॻोठ जे के पाड़े ओड़े में कंहिं सेड़ संगत ॾा पेर भरियूं ओए चवंदा त वॾेरा छेंकनी कोन था ऐसो पेर वकुरो होतारे ये लुच्ची हूंदो शेरल जेको कम पुट करे वियो आहे रईस मुछा सिंधी शेरल ईअं कयो आहे शक्का बाबा जी पक्को हुजे हा न हेल ताईं उॾीअड़े छॾियासां बाबा इखे ताक़त आहे जो तव्हांजी जीव में पेर पाए इहो कमु पुट शेरल कयो हूंदो बाबा हलो सभु हलो ॻोठ जो नंढा जे शेरल इहो कमु कयो आहे तव्हां ॻोठ वारा फ़ैसिलो कजो जो डंग खटियो आहे ऐं कंठ मुंहिंजो झुकियो आहे भाऊ शेरल अॻियां चनेसर खान या माण्हू या पुलिस मिली सघे थी ईअं न कयूं जो ॿियो को रस्तो वठूं नज़ीर वारिया साइड था हलो ईअं बि ठीकु आहे हिते माण्हू न माण्हू जी ज़ात ॾिसो अचो सुठो लॻो पियो आहे
एडिस जंग खां पोइ जबर जे थो वञे कम पुट लॻो पियो बाबा बेली शेर लाइ सुठो कम नाहे कयो मुर्स मुर्स जो वट किथे नंगर खान जो पुट चने सर खान किथे अजकल जो फर अचो मुछा शेरल उञ लगी आ पानी न मिलंदो पानी खोड़ पानी मिठल नज़ीरा वकीरा यार किथो पानी हथ जो वारो कयो शाबाश भाऊ शरल पानी खोड़ अंधन मुल्तान दो हींअर ही पानी हथ करे था अचूं हल भाऊ हलिया वारो कयो फकीरा वारो कयो पानी हथ कयो तू भी थकेले घट घड़ी वे कहाँ गाल बुध तुझो नालो छा है खानजादी बराबर बराबर खानजादी आई आखिर नगर खान जी धी आई न पर चनेसर खान जी भेण चवाईंदे लॼी थींदी आहियां तोखे झंग में अचण जो कहिड़ो लाचार हो ॾिसी थी न पंहिंजे भाउ चनेसर जा अफ़ाल हे त मां शेरल आ जे ॿिए जे हथ अची वञा त पोइ मां पंहिंजी तोते जी तलाश में आई हुयमि ख़ुशि आहियां कि तोसां मुलाक़ात थी ख़ुशी कहिड़ी ख़ुशी हिकु भागेले सां मिलण जी ख़ुशी पाण खे भागेलो न सॾ मां त तव्हांजो इख़लाक़ ऐं मुरवत ॾिसी सरई आहियां तोड़े जो चनेसर खान मूंखे ज़िंदा कोन छॾींदो पर इन आसरे ते मरंदसि त दुनिया में माण्हू मौजूदु आहे खानज़ादी हिकिड़ी ॻाल्हि त ॿुधाए तोखे पक्का त चनेसर तो ते शक कंदो पका अथमि मूं वरण कोन पिए चाहियो शेरल सिर्फ़ तुंहिंजी साख जे करे मां मोटी थी हलां छा तूं असां सां झंग में रही सघी आ तव्हां रही सघो था त मां छो न रेस ॿुधो अथमि त नगर खान जी न्याणी अगवा थी वई आहे हा अगवा थी आ तुझे पुट शेर लगवा कया जंहिं लाइ तोखे चयमि त हारी छॾाए ॾे न ॾिनई न हारी रईस चवे थो त मूं वटि साम्हूं आहिनि साम्हूं कोन छॾींदुसि कोन छॾींदो जो दोदो आ न पराया हक़ तो गज़ब करे पर हाणे नंगर खान जी न्याणी साम त कोन पई हूंदसि हुनखे त दुश्मनी में अगवा कयो अथसि अड़े जे मुर्सा न त मैदान पियो अथसि साम्हूं मिले पोयां धक हणण ऐं इज़तूं खणण इहा मुर्सिया रईस शेरल अहिड़ो बेगैरत कोन्हे जो ॻोठ जूं न्याणियूं खणंदो ही पेरा पिया वञनि असां पाण खयां न तुंहिंजो पुटु कमु पुट करे वियो आहे तुंहिंजी कंध धूण पई पए चिराग पैदा थियो आहे सभु को बच्चा घरनि में वारे इहो मुश्किल तूं नथो मञी न बख़्शल मां बि नथो मञा पर शक त सभिनि खे आहे
अलमदीना केमिकल शॉप। हिते खुलियल हैंड वॉश, डिश वॉश, हार्पिक, ब्लीच, फिनाइल, सर्फ ऐं स्वीप दस्तियाब आहिनि। हैंड वॉश 120 रुपया किलो, हार्पिक 140 रुपया किलो, स्वीप 80 रुपया किलो, फिनाइल हाई क्वालिटी जो 120 रुपया किलो, फिनाइल नॉर्मल क्वालिटी 90 रुपया किलो, शाहीन कपड़नि ऐं थावनि ऐं शीशनि खे साफ़ करण लाइ 80 रुपया किलो, सर्फ गोल्डन 150 रुपया किलो, सर्फ सिल्वर 120 रुपया किलो, ब्लीच अछनि कपड़नि जा दाग साफ़ करण लाइ 80 रुपया किलो, लेमन मिक्स थावनि साफ़ करण लाइ 120 रुपया किलो। हफ़्ते जे लाइ नंबर नोट करना 03138562 ॿियो केरु आहे जो चनेसर खान जे कुत्ते खे भितर हणे? ही त चनेसर खान जी भेण आहे। ऐसा या शक में हो इहो कम सिधो सो शेरल जो आहे। जेतर सच कूड़ साबित थे तेतर बख्शल आजाद घुमे। मुझे दुश्मन जो पी वोट जे घिटिन में मुझे हां ते मुंग डरींदो होते ये कौन थींदो? कमदार जी बोतर बख्शल के खंबे स्कूल वारी ओताक में नव नीर 10 डावणी वाणी मिरुआ वांगुर थमे छॾियो। जे मानी घुरे न त मुंह वारे बुश्ताक जूं चूसल हॾियूं खारायोस। जे पानी घुरे न त कुत्ते वारी चट मां पीआरियोस। खणो ॾिठोसीं, खणो सठियोसीं। शेरल हूअं न सुधरंदो कमदार। लारू कमदार यूसुफ बैठो पड़े के कम पुट कयोस। ऐसे ॾाढायूं एतिरियूं कर जेके बर्दाश्त करे सघी। बकवास बंद कर पोड़ा। अरे छाजू ॾाढायूं जुत्तीअ जे कोके खे उभो छॾिबो त पेर फाड़े विझंदो। इहो निम्यो चङो आहे। असांजे पेरनि जी धूड़ असांजे अखियुनि में हाणे लोही ऐं लज जो सवाल थी वियो आहे। वठी वञोसि, पेर ऐं हथ किले सां ॿधी छॾोसि। सथा काबू कयोस। वालेकुम दाज जे करे हिते आया सो माण्हू आहे उहो बेवफा। हो जे करे हिते आया सो माण्हू आहे उहो बेवफा। हो दिल निभागीअ जे करे आया आहियूं केॾो परे। सभिनि दोस्तनि यारनि खे अस्सलाम वालेकुम दाज जे करे हिते आया सो माण्हू आहे उहो बेवफा। हो दुखी हवा यार जो धक करियो प्यार जो घुमंदो वटे गरन सा अचन तो। वालेकुम सलाम। बाऊ खुश आबा। अल्हम्दुलिल्लाह दुआ। तव्हां ख़ुशि आहियो साईं? ॿियो ख़ैर आहे? रब जो शुक्र आहे, एहसान मुंहिंजे मौला जा। बाऊ हाल अहवाल ख़ैर आहे? जी ॻाल्हि इहा आहे त असांखे वॾेरे चनेसर खान जे ॻोठ वञिणो आहे। जी हीअ छोकिरी थकिजी पई आहे जी। ऐं चऊं था त उठ ते विहारियो ते पहुचाईंदव? सभिनि दोस्तनि यारनि खे अस्सलाम वालेकुम दाज जे करे हिते आया सो माण्हू आहे उहो बेवफा। ये सभिनि दोस्तनि यारनि खे अस्सलाम वालेकुम दाज
जंहिंजे करे हिते आया सो माण्हू आहे उहो बेवफा हो दिलनि बाग़ीअ जे करे आया आहियूं केॾो परे हो दिलनि बाग़ीअ जे करे आया आहियूं केॾो परे अॻे त हा माखीअ खां मिठा जंहिंजे करे हिते आया सो माण्हू आहे उहो बेवफा ये सभिनि दोस्तनि यारनि खे असुल वाले कुम अदा हो दिलनि बाग़ीअ जे करे आया आहियूं केॾो परे हो दिलनि बाग़ीअ जे करे आया आहियूं केॾो परे अॻे त हा माखीअ खां मिठा जंहिंजे करे हिते आया सो माण्हू आहे उहो बेवफा ये सभिनि दोस्तनि यारनि खे असुल वाले कुम अदा जंहिंजे करे हिते आया सो माण्हू आहे उहो बेवफा हो दुखियो यार जो धक कढियो प्यार जो हो दुखियो ताला यार जो धक कढियो प्यार जो घुमंदो वते घरनि सां अचे नथो मुंहिंजे सफ़ा जंहिंजे करे हिते आया सो माण्हू आहे उहो बेवफा हो चिंजणी तकड़ थो करी तॾहिं खादम थो मरी तूं तो हली नियत ते माण्हुनि में अथई दगा जंहिंजे करे हिते आया सो माण्हू कसम कोकिले शेरल ते रही सॼी भेण अगवा करे वियो अम्मा ज़ुल्म लाहे ॾिनो अथसि असांखे त डपु थी पियो आहे अधो जानू रेस सां गॾियो थो वठे ख़ुदा ख़ैर करे बाक़ी हवा खे छा आहे ख़ुशि थिए संदसि भाउ कोट खटियो आहे ॿुढी नथो मरे नियाणियूं थो खणे अधो शरल ईअं नथो करे सघे सवाल ई पैदा नथो थिए माठ कर माठ कमज़ात कमीनी नथो करे सघे सवाल ई पैदा नथो थिए सॼो ॻोठ पहिरां खड़ी वियो आहे कमज़ात त अव्हां आहियो जो कंहिंजी ज़ात नथा सुञाणियो अखियूं ॿूटियल अथव अदा शरल ईअं नथो करे सघे बात ने समाइए के वरी कुत्ते वारो सिद्ध इहो सभु ॾाढी कूड़ियूं आहिनि हीअ हिकिड़ी गामूअ जी धीअ ॾिसी वरी छा थी कमु करवाई हाणे न जूतो थोड़ा हाणे आगे जाने छोड़े मेहरबानी चंदेसर खान तुझी भेण खीर आंगुर अठी ऐं उतरी आ जे छोकरी भी या दावा करे थी तो के राजनीति मूजिब सजा दी मां साख सा चवा थो त तुझी साख कबूल नाए तू धारे लाई ए साख जो पलो कबूल नाए होता है ये छोकरी के
खे था मारियो त पोइ मिल्कत तां हथ खणो बाबा साख वठी छोकिरी खे पाण वठी कयो हिकु मिल्कत कॾहिं खाने ते अची ईंदव कमु पुटु थींदो आहे तो ज़ुल्म कयो आहे तो जड़ा कत्ल जे लायक न शेर न यारू छोकिरी मूं लाइ मसीद वांगुर पाक ऐं पातरा वॾेरो जहिड़ी बि साख चवंदो ॾींदो सांस ग़लती जो एतिराफ़ कयां थो बिल्कुलु ग़लती जो एतिराफ़ कयां थो हे वॾेरो पंहिंजी भेण खे ग़लती जी माफ़ी ॾे जेका हिन खां थी आहे मां क़ुरान पाक खणी पंहिंजे मथे ते हिन खां माफ़ी वठंदुमि वैसे कलाम पाक खां वधीक ॿियो कहिड़ो वेसा आहे हू पंहिंजी ग़लतीअ लाइ माफ़ी वठे थो वैसे सोचणु घुरिजे हरू भरू खून ख़राबो अलाह खे पसंदि न आहे यारो थोरो नथी हक़ जी ॻाल्हि कर वैसे ॻाल्हि त वरी साख पसंदि थी वैसे साख न वठीसि औलाद रहल छॾीसि कमु पुटु कंदासीं छोकिरी रवानी कर शेरले तव्हां सभिनी मां वो ज़िम्मो खणे छोकिरीअ खे को नुक़सान न थींदो छोकिरीअ खे नुक़सान न थींदो शेर सॼो राज सामिल आहे बाक़ी थोरे साखी पती रही शेरले इन ॻाल्हि खे ॾिसंदासूं